कते से इलाज करेबे बाबू, खाय के उपाये नहि छै। इलाज इलाज सुनियो, इलाज सुनियो। करवाबै छै बाबू। हो बा, एकरा इलाज कए लिअ, नहि तऽ दोसरो आदमी के लसेंग लागि जेतै। हाँ, एक काम करू ने, चलू ने मुरलीगंज, हम एक बेर चप्पा करवाइ देबै। ए बाबू। हाँ? बढ़िया भए जेतै, चप्पा करा देबै ने, दूटा इंजेक्शन दए देबै। ए ननू 2 दिन बाबू। में घाव साफ। अच्छा बाबा, ए बाबा, सब बात के छोड़ू। प्रणाम बाबा, प्रणाम। निके रह। एक बात बताऊ तो बाबा, ई कोन गांव छियै? ई हाँ? यहाँ छै बाबू, छोट मोट बाबू, लक्ष्मीपुर बाबू। ओ लक्ष्मीपुर। हाँ बाबू। अच्छा, गाम का नाम तो बहुत सुंदर छै भाई। अच्छा बाबा, अपने का नाम की भेलै? हमर नाम? हाँ। बाबू, हमर नाम छै गरीब दास। गरीब दास। बात सही छै। हाँ? गाम के भेलै लक्ष्मीपुर, एकर नाम गरीब दास, ई केना भए गेलै हो भाई? है रे बाबू, है रे जवाना। अच्छा बाबा, ए, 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 यहाँ डांस किया करै छियै यौ? डांस करै छै बाबा, हम डांस पार्टी देखै लए आयल छियै बाबा। शरीर खसिया जाइ छै। है ना, सुनियो ना। बोलो ना। बाबा, हम आयल छियै, जानै छियै कतऽ आयल छियै? कतऽ आयल हँ? हम लड़की के खोज में आयल छियै। एगो में लड़की उड़की छै? लड़की हेराय गेलै। फट, लड़की हराइ गेलै। हमरा नहि पहचान लियै? आँ? हम छियै चंदन सिंह के मंत्री, जुलुम सिपाही। बोलो ना। हाँ, तो हमर चंदन सिंह राजा छै ने, ओकरे शादी करे के लिए हम लड़की के खोज में आयल छियै। अगर एहि गाँव में लड़की छै तऽ हमरा कनिटा पता बता दिअ। ओ लड़की कन जेबै, ओकरा लड़की के देखबै, सुनबै आ लड़की के गार्जियन से वातावरण कए के दिन तीन तक हम वापस चलि जेबै। लड़की? हाँ। ननू बाबू, कहै छ न गप तऽ हमरो मन में कनि कनि ख्याल आबै छै। अच्छा, कथी के बाबा ख्याल? ए बाबू, बोलल बिना रहल नहि जाइ छै बाबू। बाबा, है ना, सुनियो ना, यहाँ जर्किन मत मारी, जानै छी हमर गाड़ी में तऽ पलट जेतै। बाप रे बाप। है ना, सुनू बाबा, बाप रे बाप। बाबा, यहाँ की बोले छी, यहाँ के पास में लड़की छै? ननू बाबू, हमरो पास में एगो बेटी छ। अच्छा, ठीक छै। अगर अपने के पास में लड़की है तो हमरा कनिटा देखा दिया लड़की। अगर पसंद हेतै तऽ शादी के बात विचार करबै, नहि हेतै पसंद आब हम आगू देखबै जाके। आँ? ननू बाबू, ठीके कहला। हाँ, तऽ हमरा जे जल्दी छै ने, बोला के हमरा बता दिया, देखा दिया। ठीके छै ननू बाबू, बोलबै छियै। गे बेटी सुरुचि। हाँ पिताजी। गे बेटी, दरवाजे पावा बेटी। ए पिताजी। बोलो ना। चूल्ही पर साग साग चढ़ल छै, साग के छोड़ के केना जेबह तोरा पास? गे बेटी, साग के छोड़ के पहले बाप लंगाया। ठीके छै पिताजी, आबि रहल छी। आब आब। कहलियै बाबा, एते एते कतली के तरवा देता, एते एते मोट के मुर्गा के फड़ाई। प्रणाम पिताजी। खूब निके रह बेटी। यहाँ की बात छै पिताजी, हमरा बजेल हो? गे बेटी। हाँ। तोरा देखै ले बरतवार एले। की कहलो? हाँ बेटी। ए ए पिताजी, हम तोरा एक बात कह दै छियै पिताजी। बोलो ना। अगर हमर शादी कर देबो तऽ हम तोरा छोड़ के चल जेबो। हाँ बेटी। पिताजी। हाँ। हम तोर पैर पकड़े छियै पिताजी, हमर शादी नहीं करिए पिताजी। गे बेटी, एना किया बोलै छौ? आहो मेलो करबै त पिताजी, आहो राजा भरते शादी हो। पिताजी ए नाहे करबे राजा घर में शादिए ना हो पिताजी। पिताजी ऐसा मत कहिए पिताजी, ऐसा मत कहिए। कैसे मानूंगी पिताजी, कैसे मानूंगी? आह, के तोर किया बोले छै बेटी? देता हो पिताजी। आह, ये के लोटा पनिया हो पिताजी। आह, ये के लोटा पनिया हो पिताजी। आहो के तोरो भोजन होखे लाइता ना हो पिताजी। गे बेटी, हाँ पिताजी। आइ तोहर भाग जागला बेटी, आइ हमर पिताजी। गप राख ला बेटी। ऐसा तो अच्छा छे पिताजी की ईटा ढोई के खाई लेवे, लेकिन राजा घर में हमर शादी नहीं कर पिताजी। गे बेटी, हम कतऽ से तोरा शादी बियाह कए देब? तोहर किस्मत जाग गेलो बेटी जी, तोरा राजा घर में बियाह होइ छौ। गे बेटी, से नहीं तऽ तू हमर गप मान के बियाह कए ले बेटी। पिताजी। बोल ने। ठीक छे, अगर तू हमर शादी करे के लिए तैयार छो, हाँ। अगर हम तोर बात का हम टायर दै छियै त यहाँ के सर समाज कहते केहन गरीब के बेटी छे कि गरीब दास के बात नहीं रखे छे। ठीक छे पिताजी, तू जे करबो वह हेते। हम जाय छियै पिताजी, प्रणाम। गे बेटी, सुन ने। हाँ पिताजी। एक तऽ ओहिनो गाम वाला सब हमरा पर हंसै छै, बेमार रहै छी हम। ए ए पिताजी, काल्हि खुना मुखिया जी के काम करे गेल रहिए, कल के जान काल्हि खुना पैसा ले जइह। तऽ काल्हि खुना जेबै मुखिया जी से पैसा लेबै आ तोर खोखी के दवाई लाबि देबऽ। हाँ, ले लिअ। ओ नुनू 80 बाबू, चुटकी 90 ताल। ओ ए नुनू बाबू। ए बाबा, खनी उनी यहाँ के गाँव में नहीं खाए छै कोई। 80 चुटकी 90 ताल रगड़ के खैनी मुंह में डाल। ओ नुनू बाबू, यहाँ हमर अच्छा बाबा, बेटी छियै। यहाँ यहाँ के बच्चा छै। नुनू बाबू। अच्छा कनिटा साइड भए जाउ। हेलो, कुर्सी पर बैठू बैठू बैठू, ये ठू। हाँ बैठू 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 बैठू, बढ़िया से बैठू ना, बैठू। बूढ़ा बाबा के बैठैयो के ढंग नहीं छै। कहै छै बैठा दे, बैठा देलियै तऽ बाप रे, कुर्सी अपने साइड भए गेलै आ धरती में बैठ रहलै। हट। हाँ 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 हैया। अच्छा बाबा, अगर यहाँ के बच्चा छियै तऽ हमे एकरा नाम ठेकान पूछि सकै छियै? अच्छा एना बोते 1 नंबर साइड में और 1 नंबर लाइट में हमरा साइड में। एतऽ आबू, इजोत में आबू। प्लेटफार्म 2 नंबर पर। वंडरफुल वंडरफुल। अच्छा, यहाँ से मैं सवाल पूछबे, अगर सवाल के जवाब दे दिलिए तो यहाँ का हम है पास कर देब कि हाँ लड़की ठीक छे। एक बात बताबू त अपने के की नाम भेले? हमर नाम छे सुरुचि कुमारी। सुरुचि कुमारी। बात है सुरुचि कुमारी, कुमारी ने सुरुचि कुमारी, हाँ कुमारी। अरे भाई गरीब लोग छे, सरोची के साग जाते तोड़ के लाबे हेते तो वही से नाम रख दे सुरुचि कुमारी। नाम अच्छा में नहीं बचे हेते बुढ़वा का कोई धिया पुता है, वही से नाम रख दे के। अच्छा ठीक छे। बाबूजी के की नाम, अति पिताजी के की नाम भेल? गरीब दास। गरीब दास। बाबूजी के की नाम भेल? बाबूजी के की नाम? हम पागल छियै। हमर शादिये न भेलै त बाबूजी के हम की नाम जाने गेलियै। हमें एडवांस बात लेके चलै छियै। अब कहियो केना चलै छियै? हमें ई बात पूछे बाबूजी के नाम कह देते ने त हम सोच लेबै कर दू बियाह भेल छै, लेकिन ई नहि छै बियाह, कुमारे छै। अच्छा, क्या भाई बहन छियै? अकेले छियै। अकेले छियै? ओ बाबू, एकरा जमीन से हमरा किने नहि छै भाई। अच्छा, यहाँ के सवाल पूछे छी, 3 सवाल पूछबे, अगर तीनों सवाल के जवाब दे दिलिए तो हम पास कर देब। एक काम बतबू त एहन कोन सब्जी छै ओहि सब्जी में हरदी नहि लागै छै? एहन सब्जी छियै जे कि आज जे सब्जी में साग हरदी नहि लागै छै। एक तऽ साग में हरदी नहि लागै छै, एक कदीमा में हरदी नहि लागै छै। अच्छा, बात तो सही छै। अच्छा, एक बात बताऊ त 5 किलो सब्जी में क्या किलो नमक डालबै? 5 किलो सब्जी में 50 किलो नमक डालबै। ओ बाबू, ओ बाबू, ए बाबा, हमरा यहाँ के बच्चा नहीं पसंद। 5 किलो सब्जी में 50 किलो नमक, वो सब्जी मरते की बचते हो बाबू? सुनिए, 5 किलो सब्जी में जितना नमक लगेगा उतना ही न लगेगा। 5 किलो सब्जी में 100 ग्राम नमक लगेगा। अच्छा, वंडरफुल वंडरफुल। जब हमार मजदूर किसान बनिया के मकई गेहूं चावल दै छै त तरजू से नापि के दै छै, उठा के उझेल देलक। आ हमार माय बहन जितना बैसल छै साग सब्जी जब बनबै छै ने ओकर हाथे से तरजू तरजू करछी से लारि देते साग आ सब्जी के, आ पोलोथीन के वतर देते आ धांस ना हाथ वो पोलोथीन में घुसिया देते आ धा के नाक लोहिया में उझेल देते आ तब करछी से नाक घट्टर देते। घट्टर के बाद में तो हमार माय बहन की करते, थोड़ा सा पिचकी रती ला यानी सब्जी या नमक बराबर भेले कि नहीं भेले, बात सही है। अच्छा, एहन एक काम और बात बता, जितना हलवैया के दुकान में मिठाई रसगुल्ला छै ओकर जड़ की छियै? ओकर जड़ छियै केतारी। ठीके कहला हे बेचारी। अच्छा न सुनू, यहाँ देखे सुने में ठीक छियै, यहाँ बोले में फॉरवर्ड छी, यहाँ जाओ, यहाँ के हम बाबा से पूछताछ करे छी। ठीके छै, जाओ। प्रणाम बाबा। प्रणाम। हो बाबा, ए है रहू ना, यहाँ तक खुदरा दे दे हम परसों आ देती है। ए नन्ना बाबू। ए पिताजी, ओकरा पास में 5 गो पैसा नहीं छै, ओकरा से की वातावरण करबो? हाँ। टका पैसा नहीं छ। किया देखलिए हम यहाँ का लड़की का यहाँ हम पैसा दे देबे त नहीं भेलै? दे दे नन्ना बाबू। अरे बाप, बड़ा तेज। अच्छा बाबा, अच्छा एक काम बतबू त यहाँ के बच्चा हमरा हार्दिक दिल से पसंद है। अच्छा एक काम करू त यहाँ के में पंडित उंडित छै? पंडित? हाँ। बाबू धार के ओहि पार में छै। धार के ओहि पार? तो ओकरा बोले के लाबू ने, पतरा में देखते कोन दिन के बियाह के दिन बनै छै। नन्ना बाबू, बोलते बोलते हम हैरान भए जाइ छी। अच्छा, मन खराब? मन खराब छै। बात सही छै। अच्छा सुनो, यहाँ के पंडित निया कोई जाके जरूरी नहीं छै। जब हम घर से चल लिए रहे, आबे से पहले पतरा उल्टा के देख लेलिए रहे कोन दिन के शादी के दिन बने छै। अंगल मंगल तंगल दिन, बुध रोज शुक्र दिन, एतवार के एबै आ रवि के चलि जेबै। नन्ना बाबू। दुनू एके न भेले हो। हाँ तो आइए, इनाम के दौर में आप है जगत ऋषिदेव। जगत ऋषिदेव स्थानीय निवासी, उस श्रीमान जी ने लड़की को तिलक देने के लिए 11,000 यानी 11 टका 11 रुपये नोट फरमाते हैं। उन श्रीमान जी को तहे तहे दिल से, नन्हे मुन्ने दिल से शुक्रिया अदा करी। अच्छा बाबा, बोलो। एतवार के एबै, हाँ। आ रवि के चलि जेबै। नन्हे बाबू, दुनू एके दिन ने भेलै। अच्छा, ए एके दिन केना भेलै? केना? बता दै छी। बोलो ने। यहाँ जे भोरे चलबै ने, उ भए गेलै रवि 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 आ साँझ के तऽ विदाई देब, उ भए गेलै एतवार। रवि के आबू, एतवार के चलि जाउ। ठीके कहलो नन्हे बाबू। तब हाँ तऽ जाउ, हमे जाइ छी, प्रणाम। ठीके छै नन्हे हे बाबू। पकड़ू, हम 2 मिनट में आबै छी, पकड़ू एकरा। नन्हे बाबू, ई ला ने दुनू। ओ नन्हे बाबू, एगो गप बतबा हमरा। हाँ, झरो लागि गेल। ई की छियै नन्हे बाबू? हैं? ई तऽ तोरे गाम में छ, तोही बतबा ने की छियै, हम नहि जानै छियै की छियै ई। नन्हे बाबू, ई नंगड़ी वाला की छियै? ई? हाँ। तो नहीं जाने छै बुढ़वा, ई से मेक मेक मेक। मेक? हाँ। केकरा कहै छै? एमे तो बोलबो ने, हाँ। आवाज बाहर फेंकता ना, बड़का हॉर्न दके। कते दूर में? धार कोई पार में फेंक देता है? हाँ, एक नंबर फेंक देता। ते नन्हे बाबू, हमे आम झरा फिर दै छियै, फेंक देते ने? ओ बाबू, केहन छै बूढ़ा ई! आवाज खाली निकाली, तोहर झाड़ा में फेंके छियै, तोहर झाड़ा में खाली तुर्री मारे छै, तुर्री। हट। बुढ़बा कही का ना तन ई झाड़ा फेंके बाथरूम छियै। केहन छै बूढ़ा बाबा ई! हलिया तऽ ठीक छै बाबा, अपने जाओ, हम जा रहल छी। के रहा बेटा, जुग जुग जिया बेटा। अरे बाप, बढ़िया जेबै बाबा, जरकिन लागत, जरकिन लागत। आहा, अच्छा, बारात में जेतै ने, ई बुढ़वा के ओतै चप्पा करा देबै। झप झप गाड़ी आबै छै, झप झप। हाँ तो ठीक है भाई, अब यहाँ से हम चलते हैं। लड़की हमको पसंद है और महाराज को खुशहाली सुना करके और बाराती को साज करके आ जाएंगे और लड़की को शादी करके चले जाएंगे। अहो, यहाँ से चलिए समाज भाई, रंग न हो माँ हलिया हो, चलिए रंगन हो माँ हलिया हो, चलिए चली भेल हो अपन हो माँ हल भेल रे के। चले बेले मंत्री जी, चंदनपुर सहरिया हो चलली, चंदनपुर सहरिया हो चलली, हली मिली रागनी माँ हली न रे। अहो धरती के करण हो भाई जी, लसमनऊ लैने चली, लसमनऊ लैने चली, चली भेल हो चांद पुरना कर भेल रे। ठीक है भाई, हम आ चुके हैं। सबसे पहले हम रानी साहब को बुलाते हैं। ए रानी साहब, आइए दरवाजे पर, हम लड़की खोज कर आ चुके हैं, जल्दी आइए। प्रणाम रानी साहब। खूब खुश रहो। कहाँ मिला लड़की रे? बाप रे बाप, लड़की बहुत दूर में, बहुत दूर में। कितना दूर में रे? बाप रे, एतऽ से जानै छियै 1500 टका भाड़ा लागै छै। इतना दूर रे? तऽ अच्छा, सबसे पहले ये बताओ, लड़की देखने में कैसा है? लड़की, अरे बाप रे, मत पूछू, लड़की एते सुंदर है, चांद सूरज का ज्योति, चांद सूरज का ज्योति, आ मुंह से गिरे हीरे मोती। अच्छा मंत्री बेटा, ये बता। लड़की छै बीसम दिशा, लेकिन ओकर बाप ताकै छै एके दिशा। आगे चले छै फिर भी जरकिन, पीछे जाइ छै फिर भी जरकिन। मतलब? बूढ़ा बाबा के इतना बड़ा बीमारी है, इतना बड़ा बीमारी। अरे, तुम बीमारी है घर में कि रिश्ता करने के लिए चला गया अरे? सुनिए ना, और बीमारी का क्या कहता है, हेड हेड। अच्छा, जब मैं समझ गई, कोई बात नहीं, गरीब है बेचारा, कहाँ से इलाज कर सकेंगे? हमें करे बाबा, आप आइए ना, हम चप्पे करवा देंगे। अच्छा, ये बताओ, घर कैसा है? घर? हाँ। टूटल फाटल। हाँ। हाँ, फाटल चिटल वकर हंगा, अब बुढ़वा का नाक से सौंसे बहे रे गंगा। मतलब इतना गरीब है रे? हाँ, बहुत गरीब से गरीब। अच्छा, दिन तारीख कब का दिया है? लड़की देखे में सुंदर है। दिन तारीख? हाँ। दिन तारीख के आधार रेब के जब एतवार के चलि एबै। रे, एतवार रेब किसको कहता है रे? रानियो सब धरफराइ गेलै। रेब भए गेलै दिन आ साँझ के जब भए गेलै एतवार। अच्छा, जा, महाराज को बुला के ले आओ। हाँ, तो ठीक है, हम यहीं से बुला लेते हैं महाराज को। बुला बुला। और सबसे पहले इस गांव में हम निमंत्रण दे देते हैं। अच्छा, है ना, सुनो बराती ना। के लिए। है ना, सुनो ना, लव भुजाई केकरा देबै, लव भुजाई? बे ला बताओ, छोड़ रे। है, सुनियो ना, ए, लव भुजाई हो बूढ़ा बाबा के दे देती है। ए बूढ़ा बाबा, तोरा लव भुजाई धोतियो दबा यहाँ भुज दिया। एकटा हम बिला दे देबै को कुत्ता दे देबै। जा, बुला महाराज को। तो ठीक है, हम यहीं से बुला लेते हैं। ए महाराज जी, दरबार।